अस्सलाम वालेकुम एवरीवन, मेरी तरफ से आप सबको हैप्पी इंडिपेंडेंस डे। चलिए अब सुनते हैं कायदे आज़म के वो तारीखी जुमले जिसमें उन्होंने आज़ादी की अहमियत को इयां किया। आप आजाद हैं, आजाद रहें। आप लोग इस मुल्क पाकिस्तान में अपनी अपनी इबादतगाहों, मस्जिदों या मंदिरों में जाने के लिए आज आज़ादी की अहमियत का अंदाज़ा कश्मीर की बेबसी की तरफ देखकर बखूबी लगाया जा सकता है। चलिए आज हम आपको सियालकोट लेके चलते हैं और इस सफ़र के दरमियान हम आपको सियालकोट के नहायत दिलचस्प फैक्ट्स भी शेयर करेंगे। बरसात के दिन है और हल्की हल्की बारिश भी हो रही है, मौसम अच्छा है। हम एंटर हो रहे हैं रिंग रोड पे। हम टूवर्ड्स डिफेंस ट्रेवल करेंगे और डिफेंस की साइड से, रिंग रोड की साइड से होते हुए हम आपको सियालकोट की, जो कि बिल्कुल इसी साल 18 मार्च 2020 को इनाग्रेट हुई है मोटरवे, वो भी आपको दिखाएंगे। और लाहौर टू जो सियालकोट मोटरवे जा रही है इसको M11 कहा जाता है। सियालकोट जाने के लिए लाहौर से आपके पास दो रास्ते हैं। अगर आप बहरिया टाउन चोकर साइड से आ रहे हैं तो आप काला शाहनापुर वाली साइड से एंटर हो सकते हैं मोटरवे पे, और अगर आप डिफेंस एयरपोर्ट साइड से एंटर हो रहे हैं तो आप यहाँ से भी रिंग रोड से बाखूबी एंटर हो सकते हैं। अब हमारे सामने रिंग रोड से लाहौर का मोटरवे का जो मेन रावी टोल प्लाजा है वो बिल्कुल हमारे सामने है, नेशनल हाईवे अथॉरिटी। हम सबसे पहले यहाँ पे स्टॉप लेंगे और अपना कार्ड रिसीव करेंगे और वहाँ पे हम मेंशन करेंगे कि हम जाना कहाँ चाहते हैं। अच्छा, मैं आपको थोड़ा से इसके कुछ डिटेल्स बताती जाऊँ। लाहौर से जो सियालकोट की मोटरवे है ये 91 किलोमीटर्स है और हमें तकरीबन 40 से 45 मिनट लगते हैं वहाँ पहुँचने के लिए। इस M11 पर पहुँचने के लिए आपको मैं बता चुकी हूँ दोनों रास्ते। अब ये आप पे डिपेंड करता है कि आप किस एरिया से सियालकोट जाना चाह रहे हैं। अब हम यहाँ पे अपना कार्ड रिसीव कर रहे हैं। मुझे यहाँ कुछ पहुँच के बिल्कुल यूके की याद आ रही है, क्योंकि जब हम यूके में थे तो मैंने इसी तरीके से एक कार रेंट की थी। लाहौर से सियालकोट जाने वाली इस मोटरवे पे आपको कोई भी पेट्रोल पंप और रेस्टरूम एरिया नहीं मिलेगा। बताने का मकसद सिर्फ इतना है कि इस मोटरवे पे आने से पहले आप इसका इंतज़ाम करके ज़रूर रखें। इस मोटरवे से आप गुजरांवाला भी जा सकते हैं, विच इज़ ओनली 20 किलोमीटर्स अवे। इसके अलावा पसूर और डस्का इंटरचेंज को भी आप इजीली एक्सेस कर सकते हैं। जैसा कि इस वीडियो के स्टार्ट में मैंने आपसे वादा किया था कि सियालकोट के कुछ दिलचस्प फैक्ट्स आपके साथ शेयर करूंगी, तो उसका स्टार्ट करने से पहले कुछ मुझे आपको बताना बहुत ज़रूरी है कि सियालकोट शहर पंजाब का बहुत ही मशहूर तजारती, सनती और अमीर तरीन और खूबसूरत तरीन शहर है। और सबसे बड़ा एहसान इस शहर का ये है कि इसने हमें इलामा मोहम्मद इकबाल जैसा अजीम शायर दिया। ये 4 तहसीलों पर मुश्तमिल है, सियालकोट, समरियाल, पसरूर और डस्का। इसके इर्द गिर्द नारोवाल, गुजरात, गुजरांवाला और शेखुपुरा शामिल हैं और इसके शुमाल की जानब ओनली 15 किलोमीटर अवे जम्मू कश्मीर है। सियालकोट शहर इकबाल के नाम से भी याद किया जाता है। दुनिया तारीख में अजीम मुफक्कर और अजीम शायर 9 नवंबर 1877 में पैदा हुए। पुराने खंडर, सलातीन के मकबरे, मुस्मार किले, कदीम गलियां और चर्च पुराने अदवार की याद ताज़ा करते हैं। ये बॉर्डर के करीब होने की वजह से काफ़ी अहम शहर कंसिडर होता है। 1965 की जंग में भारत ने जम्मू कश्मीर की साइड से सियालकोट पर हमला किया था। ये अटल हकीकत है। सियालकोट के शहरी अपने जिस्मों पर बंद बांधकर भारत की फौज के सामने लेट गए थे और हमारी फौज ने मुंह तोड़ जवाब दिया था। तो जनाब, इस बहादुर शहर में दाखिल होने के लिए हम लाहौर से सियालकोट जाने वाली मोटरवे पर दाखिल हो रहे हैं। अपना कार्ड रिसीव कर रहे हैं यहाँ से। मैंने सोचा क्यों ना डिफरेंट एंगल से इसका व्यू कैप्चर किया जाए ताकि आप खुद विटनेस करें कि ये मोटरवे किस कदर खूबसूरत है। आप यकीन करें, ऐसी खूबसूरत हाईवेज़ मैंने सिर्फ यूरोप में देखी हुई है। ये वाहिद मोटरवे है आई थिंक पाकिस्तान में जो कि चारों तरफ से सिर्फ ग्रीनरी से भरी हुई है। लाहौर से इस्लामाबाद जाने वाली मोटरवे में यूजुअली आबादी भी आती है, फैक्ट्रीज भी आती हैं, लेकिन यहाँ दूर दराज तक सिर्फ आपको ग्रीनरी नज़र आ रही है। हमने कभी भी हाईवे पे अपनी गाड़ी को स्टॉप नहीं किया, लेकिन ये वाहिद मोटरवे थी जहाँ पे हमें एक स्टॉप लेना पड़ा ताकि हम इसको क्लोजली इसको कैप्चर कर सकें। चलें अब मैं आपको लाइव दिखाती हूँ कि हम कहाँ पे रोकेंगे गाड़ी को और आपके लिए इसका क्लोज व्यू लेने की कोशिश करेंगे। यहाँ पे आप देख सकते हैं दूर दराज तक कहीं भी कोई आबादी नहीं है, सिर्फ ग्रीनरी है।
Look at the beauty of M11. Beautiful. جب تک آپ خود نہیں آئیں گے آپ کو اندازہ نہیں ہوگا, لیکن میری کوشش پوری ہے کہ آپ کو اتنا ویو میں دوں کہ آپ کو محسوس ایسے ہو کہ آپ بھی اس سفر میں ہمارے ساتھ موجود ہیں. اب ہم اپنی گاڑی میں واپس بیٹھ چکے ہیں اور سیالکوٹ کی طرف رواں دواں ہیں. اب ہم دوبارہ بات کرتے ہیں سیالکوٹ. فائنلی موٹر وے کو گڈ بائی کہنے کا وقت آ گیا ہے اور اب ہم انٹر ہو رہے ہیں سیالکوٹ شہر میں. چلیے اب سیالکوٹ شہر کے فیکٹس کے بارے میں مزید بات کرتے ہیں. سیالکوٹ میں دیگر سپورٹس کا سامان بھی کثیر مقدار میں بنایا جاتا ہے. اس کی وجہ سے پاکستان کے علاوہ باقی دنیا میں بھی کافی شہرت رکھتا ہے. کھیلوں کے سامان میں کرکٹ بیٹ, ہاکی اور فٹ بال سیر فہرست ہیں. لیدر پروڈکٹس کے لیے بھی یہ دنیا میں اپنی پہچان رکھتا ہے. جرمنی کے مشہور جینز برانڈ کی لیدر یہیں سے ایکسپورٹ ہوتی ہے. سیالکوٹ پاکستان کی ایکسپورٹ میں 90% شیئر رکھتا ہے. اس کے علاوہ کیمیکلز, کوکنگ آئل, ٹائر, ربر اور ڈفرنٹ میوزیکل انسٹرومنٹ بھی یہاں بنائے جاتے ہیں. یہ جو نالا آپ کے سامنے نظر آ رہا ہے یہ ڈائریکٹ جموں کشمیر کی پہاڑیوں سے بہتا ہوا یہاں آتا ہے. یہ جو نئی موٹر وے بنائی گئی ہے لاہور سے سیالکوٹ کو کنیکٹ کیا گیا ہے, یہ اس شہر کو ترقی کی نئی بلندی تک پہنچا دے گی انشاءاللہ. اس شہر میں سب سے زیادہ پنجابی زبان بولی جاتی ہے. یہاں پر مسلمانوں کے علاوہ ہندو, سکھ اور عیسائی بھی رہائش پذیر ہیں. گرمیوں میں یہاں پہ درجہ حرارت 41 ڈگری سینٹی گریڈ تک جاتا ہے اور سردیوں میں -2 تک. یہ علاقہ نہایت زرخیز ہے, اس وجہ سے یہاں پر وافر مقدار میں چاول, گندم, چنا اور مختلف قسم کی سبزیاں اگائی جاتی ہیں. درائے چناب سیالکوٹ کی سرحد پر بہتا ہے اور یہاں پر 2 بڑی نہریں بھی نکالی گئی ہیں اور یہ ایک بہت ہی خوبصورت ٹورسٹ اسپاٹ ہے جہاں پہ لوگ دور دراز سے آتے ہیں اور یہاں کی مشہور فرائی فریش فش بہت انجوائے کر کھاتے ہیں. سیالکوٹ کی تاریخی مقامات کا ذکر کیا جائے تو اقبال منزل کا نام آتا ہے. یہ علامہ اقبال کی جائے پیدائش کی جگہ ہے. علامہ اقبال نے اس جگہ آنکھ تو کھولی لیکن یہ ان کے بھائی عطا محمد کے حصے میں آیا تھا. 1971 میں حکومت پاکستان نے اس جگہ کو قومی یاد قرار دیتے ہوئے عطا محمد کی اولاد سے یہ مقام خرید لیا تھا. دور دراز سے یہ مقام دیکھنے لوگ آتے ہیں, بہت ساری حکمت اور عمل کی باتیں اور یادیں لے کر واپس جاتے ہیں. سیالکوٹ شہر میں شوالا تیجا سنگھ مندر تاریخی مقامات میں سے ایک ہے. یہ مندر آج بھی سیالکوٹ کی بلند ترین عمارات میں سے ایک ہے. سیالکوٹ کا کلاک ٹاور کینٹ میں صدر بازار کے بیچوں بیچ کھڑا ہے. اس ٹاور کو اقبال سکوائر بھی کہا جاتا ہے. ہولی چرچ کینٹ میں واقع ایک مشہور اور تاریخی مقامات میں سے ایک ہے. سیالکوٹ قلعہ پاکستان کے تاریخی اور قدیمی قلعوں میں سے ایک ہے. اس قلعے کی تعمیر 2 صدی عیسوی میں کی گئی تھی. یہاں کی سوغات میں سے ایگز کا حلوہ اور برفی بہت مشہور ہے, تو ہم نے سوچا کیوں نہ یہ ہم اپنے ساتھ واپس لاہور لے کر جائیں. سیالکوٹ کی مشہور جگہوں میں کلاک ٹاور, علامہ اقبال کا گھر, باب سیالکوٹ اور شوالا کا تیجا مندر شامل ہیں. اب اتنے خوبصورت تاریخی شہر کو خداحافظ کہنے کا وقت آ چکا ہے اور ہم اپنی منزل یعنی کہ لاہور کی طرف رواں دواں ہیں. I hope you like this video. Kindly do comment in the section below. Thank you very much for being with me. Until next time, sayonara.